हे प्रदेश भर के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त आवा देखन दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। भाजपा के रद्दा म चलत आत हे कांग्रेस। दंतेवाड़ा उपचुनाव जीते के बाद प्रभारी पीएल पुनिया ट्वीट करके भाजपा मुक्त बस्तर बनाए म सीएम भूपेश बघेल ला दिहिस बधाई। गांधी जयंती के अवसर म प्रदेश के मुखिया भूपेश बघेल धमतरी के कंडेल ले करही पदयात्रा। 72 किलोमीटर के पदयात्रा ला रायपुर के गांधी मैदान म करही समाप्त। जगह-जगह करही सभा ला संबोधित। बता दन, महात्मा गांधी 1920 म धमतरी के कंडेल म आके सत्याग्रह म होए रहिस शामिल। चित्रकोट विधानसभा उपचुनाव बर कांग्रेस अपन प्रत्याशी के करिस ऐलान। कांग्रेस कति ले जिला अध्यक्ष राजमन बेंजाम ऊपर जताए हे विश्वास। अवइया 21 अक्टूबर के चित्रकोट विधानसभा बर डारे जाना हे मतदान, 24 के करे जाही मतगणना। दंतेवाड़ा उपचुनाव ल लेके भाजपा लगाए हे कांग्रेस ऊपर कई आरोप। आरोप मन ला सीएम भूपेश बताए निराधार, कहिस खिसियानी बिल्ली खंबा नोचे। सुर्खी म बने रहे बर आरोप लगाथे डॉक्टर रमन सिंह। गरियाबंद मार्ग म शॉर्ट सर्किट ले लगिस भाजपा नेता के चारपहिया म आगी। देखते देखत आगी होइस भयानक, सूझबूझ ले नेता के बाचिस जान, चारपहिया वाहन जर के होइस राख। बेमेतरा म अवैध शराब के बिक्री ला लेके पुलिस ला मिलिस बड़का सफलता। 58 पेटी शराब के संग युवक ला पुलिस ह तस्करी करत पकड़िस। पकड़े गए शराब मध्य प्रदेश के हे। नवागढ़ पुलिस ह प्रतापपुर म पिकअप वाहन के संग पकड़िस शराब। महिला ले छेड़छाड़ के आरोप म डौंडीलोहारा नगर पंचायत के पूर्व प्रभारी सीएमओ ला 15 दिन के न्यायिक रिमांड म भेजे गइस जेल। रिपोर्ट दर्ज होए के बाद चलत रहिस फरार। जिला सरपंच संघ बालोद ह अपन प्रतिनिधि मंडल के साथ मिलके 14 सूत्री मांग ल लेके कांकेर लोकसभा सांसद मोहन मंडावी ल कलेक्ट्रेट म सौंपिस ज्ञापन। मांग पूरा नइ होए ले 2 अक्टूबर ले हड़ताल करे के कहिस बात। बालोद जिला के बेलोदी गांव के रहइया दिव्यांग चित्रसेन साहू ह अफ्रीका के सबले ऊंचा चोटी किलिमंजारो म फहराइस तिरंगा। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया के नारा लगावत नेशनल रिकॉर्ड अपन नाम करके प्लास्टिक फ्री छत्तीसगढ़ के दिस संदेश। दंतेवाड़ा कांग्रेस के जीत होए के बाद जोगी ला होइस व्यक्तिगत प्रसन्नता, कहिस दंतेवाड़ा म हमर पार्टी जीत हार बर नहीं, बल्कि चुनाव चिन्ह उतारे बर लड़े रहिस उपचुनाव। रायगढ़ के तमनार कोल ब्लॉक के जनसुनवाई म पुलिस अउ ग्रामीण मन के बीच होइस बवाल। पुलिस ला ग्रामीण अउ ग्रामीण मन ला दौड़ाइस पुलिस। छत्तीसगढ़ बचाओ आंदोलन के प्रमुख कहिस प्रशासन कराइस हे माहौल ला खराब। उड़ीसा अउ छत्तीसगढ़ सीमा म सक्रिय रहिके नक्सल वारदात ला अंजाम देवइया 2 लाख के इनामी नक्सली कर लिस आत्मसमर्पण। कई बड़का लीडर मन के संग मिलके क्षेत्र म कई बड़का नक्सल वारदात ला दे चुके रहिस अंजाम। वनांचल के हाट बाजार म अब तक 1.5 लाख लोगन के इलाज म अच्छा परिणाम देहे के बाद 2 अक्टूबर ले शहरी स्लम क्षेत्र म घलो मोबाइल मेडिकल सुविधा के करे जाही शुरुआत। हफ्ता म एक दिन लोगन के बीच जाके करही चिकित्सा। प्रदेश के पुलिस विभाग म करे गइस बड़का स्तर म तबादला आदेश जारी। बलौदा बाजार, रायपुर, सूरजपुर समेत कई जिला के 63 निरीक्षक मन ला करे गए हे एती के ओती। दंतेवाड़ा जिला म बैलाडीला लौह अयस्क परियोजना ले बोहात लाल पानी फेर बनाइस क्षेत्र ला अपन शिकार। लाल पानी के चपेट म आए ले सैकड़ों मवेशी मन के होइस मौत। अब तक 1500 ले ज्यादा मवेशी के हो चुके हे मौत। प्रभावित मन के सुध लेहे बर प्रशासन नइ करत हे कोनो पहल। बिलासपुर पुलिस ला मिलिस अनोखा मामला। कोरबा ले एक ठेकेदार के हत्या करके भागत आरोपी के चार पहिया होइस दुर्घटनाग्रस्त। घायल ला पुलिस लाइस अस्पताल। होश म आके पुलिस के आगू करिस हत्या ला कबूल। प्रदेश के होनहार मन ला यूपीएससी के कोचिंग कराही सरकार। कुल 50 विद्यार्थी मन के करे जाही चयन। दिल्ली म कोचिंग बर 11 तक कर सकत हे आवेदन। लगभग 2 बछर पहिली निकाले गए 2259 आरक्षक पद के भर्ती प्रक्रिया होइस रद्द। डीजीपी कार्यालय ले जारी करे गइस आदेश। विधि विभाग ले आपत्ति ला बताए गए हे निरस्त करे जाए के कारण। जिला पुलिस बल बर दिसंबर 2017 म निकाले गए रहिस भर्ती। नक्सली प्रभावित क्षेत्र म शिक्षा बगरइया शिक्षा दूत के नक्सली मन कर दिहिन हत्या। नक्सली मन द्वारा टोर देहे गए स्कूल अउ आश्रम म स्थानीय युवा मन ला शिक्षा दूत के रूप म करे गए रहिस नियुक्ति। नक्सली मन के ए कायरतापूर्ण काम ले क्षेत्र के अन्य शिक्षा दूत मन म फैल गए हे दहशत के माहौल। छत्तीसगढ़ जनमुक्ति मोर्चा के संस्थापक अउ मजदूर मन के मसीहा शहीद शंकर गुहा नियोगी के पुण्यतिथि म दल्लीराजहरा के मजदूर मन नम आंख ले दीस श्रद्धांजलि। बलरामपुर जिला म नइ रुकत हे हाथी मन के आतंक। हाथी मन करिन चार लोगन ऊपर हमला, हादसा म दू के मौत, दू झन ला गंभीर स्थिति म अंबिकापुर करे गइस रेफर। मामला ह राजपुर वन परिक्षेत्र के सेवारी गांव के हे। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।